अजी, तहूँ दिन भर लइका ल खेलात रहिबे कि कामो बुता डहर जाबे? अरे, काम बुता तो हमेशा के काम बुता हे वो, लइका ल खेलाए बर कभू भी समय नहीं मिले। चल घर में तहूँ, हाँ। चल जा तहूँ काम डहर। जहाँ ना, पहले खेलान दे नहीं रे। कायू? काम करे बर जाबे त दू चार पैसा आही, तभी तो एक बार कुछ ही लेबो ना बेटी। बतात का काम बुता सरी दिन हे, लइका बर समय निकालना ना बहुत जरूरी रहिथे। कइसे रे? तो एक के झन हवे हमर बेटी हे। नहीं कायू? कायू, मेला जाबो ना? कल नजर मत लगे ना। मेला जाबे ना? कइसे? पापा ला बोलबे? कभी हाथ ला नहीं रखा इसे। तो चल, चल। ले जी, चल, एला खेलन दे, हमन ह बारी कोती जाबो, साग सब्जी भी तो लगाए लगही ना। ले चल। हाँ, ले चल। नहीं, मैं तो है ना, अकेला कइसे छोड़ के चल, एहू ले जे साथ में। घर में तो हवा जी, कहाँ तो नहीं जाऊँ मैं, तो अपन गाड़ी में मस्त घुमात हवा। ले चल। ते खेल नहीं गई? नहीं बेटी, हमन जात हन। सब चीज के लगाबो ना, एकदम थोड़े से नहीं लगाओ, सब चीज लगाबो तभी तो काम करते हैं। प्याज के लगाबे, मिर्चा के लगाबे, अने धनिया छींच देबो, अदरक डाल देबो, ये तो होही। भिंडी, चुचुटिया, बरबट्टी, सब चीज लगाबो ना। पिछले बार लगा रहे तो देखा तो जैसे होच नहीं रही सब। अभी मैं तो ना, कीड़ा सीड़ा के मारे ना परेशान रही तो हो गई। अरे होही ना जैसे। जी सुन ना। वैसे एक बात पूछा? हाँ। तुम से कितना मांग करता जी? पगली, वो कोई पूछे वाला बात है का वो, हैं? नहीं जानत हस कि अतका दिन माँ है तो कतना मया करथों तोर से तेला। नहीं, बात तो सही कहा था जी, लेकिन अइसने पूछ ले, मन लगिस त। मन लगिस त, हाँ, मन लगिस त पूछत हस धन त काहीं कुछ बात है तेकर नाम से पूछत हस। नहीं, ऐसे कुछ बात नहीं है। त तेह बता, तेह मोर से कतका मया करथस तेला, तेह बताबे नहीं कर। पगला नहीं तो ऐसे कोन ह बोली, बता तो, का नहीं करा मैं? भाई नहीं करे, तभे पूछत हस तेह मोला। जी करथव जी, कैसे बात करथव तहूँ? जैसन मया मैं करथव, वैसन मया तैं करबे ना। ले चल, छोड़ सब चीज बात ला, मैं ना खनत हव, ठीक है? हाँ। अउ सुन ना, मैं लकड़ी छेना ल धर के घर जा, लइका घलोक रोवत होही कि कत्ता टाइम हो गे तेला, ठीक है? अउ सुन ना, एक बात बताऊं, तो का पसंद है, का चीज खाथस तें? तैं नहीं जानस? जानत हव, तभो ले एक कोई तो बता दे ना। पकौड़ा तो पसंद है ना, जानत हस ना? ले चल, ठीक है, मैं तोर बर पकौड़ा लेके ना, गायू बर तो लेबे जी। हाँ, ले चल। हाँ, ले चल। अउ सुन, मैं का कहत हँव जाने? आज मैं दतकल कर देथँव अउ काली जोहर आबो ना, त दो खंड मला करबो, अउ शाम के आ जाबे, अउ ना पानी पलो देबे, ठीक है? हाँ, ले, ठीक है, मैं जात हँव, ठीक है? हाँ, ले जा। अरे, मैं ला ले। हाँ, रख दो ती बर, ले जा। हाँ, ले। हाय, कितना थकासी लागत है। इतना गर्मी, इतना गर्मी, बाप रे। कनिहा म तको एकदम पिराय ल धर लिस। थोकन हवा ले लेथँव कूलर के, ओखर बाद बाकी काम ला करहूँ। अरे, कितना गर्मी लगत हे। पानी देख लेथँव, हवय कि नहीं कूलर म। पानी त मैं भरे नहीं हँव, सुबह कन के काम म व्यस्त रहेंव त पानी भर देथँव। वैसे भी वो आही ना, तो वो दे में बैठबेच करही, हवा लेबेच करही, त मस्त ठंडा ठंडा हवा लिही, अउ मैं ओकर गोड़ ला दबा दूँ, मस्त आराम के करही। पानी लात रे। सुवारी, पानी ला ना। मोहित ला करे ल पड़ी तइसे ला। हमन झोलटू टूरा मन बर काम बुता नइ हे, काम बुता नइ हे वो, पढ़ लिख के बैठ। मैं जानत हंव तोर ना ये रोज रोज के ना मजाक हे ना। हाँ, भुखाए होबे। हाँ, काम बुता करके तो आए हस रे भाई। पर इतना मजाक झन करे कर ना गा। ए, आ ना रे, कहाँ हस रे? सैया? एला का होगे, मैं सुते हे? सैया? कोरी कोरी चूरी तोरे हाथ मा, खन के छे। देख कुसुम, मैं जात हंव काम म, ठीक हे। खाना खिलाए तो जी। हाँ जी। मैं ये सब चीज ना नहीं सोचे रहेंव जाने कि तैं ना मोर बेटी ला अतना मया दुलार देबे करके। वाह, ये कोई सोचे के बात हे जी। पता हे, तैं ना एक अम्मा का ना कमी महसूस होवन नहीं देबे, पता हे? ऐसे मत सोचे कर जी, मैं ना कभी ना कमी नहीं होवन दूँ। अउ अइसने रखबे। अइसने रखबे जी, टेंशन मत ले। अपन बेटी जैसे रखबे, बड़े के बात। एला ना ऐसे महसूस होवन मत देबे, ताकि एकर माँ ह नहीं। जब खुद अपन बेटी के तरह रखबे एला, अउ अच्छा से देखभाल। बेटी के तरह ही रखूँ। आखिर बेटी मोरस तो हरे ना, बता जी। ले चल, ठीक हे, मैं जात हंव काम म, एकर ख्याल रखबे, ठीक हे? हाँ। हाँ। ए ले जी पानी। ए जी, ए ले जी पानी। का होइस जी, तैं एकदम कैसे तैं माथा धर के बैठे हस, कुछ कहीं सोचत हस का? लगातार 2-3 दिन हो गए तोला इसने देखत। मोर मया म कुछ कमी होगे का जी तोला? अरे मया म कमी नहीं होय रे। अरे मैं ना ये चिंता म हंव रे कि मोर बेटी कैसे रही तेन ला। तैं कहूँ दूसरा टाइप से मत करबे जाने। हाँ, काबर वही टेंशन मोला रहत रहिथे। नहीं जी, तैं बिल्कुल, तैं ये सब बात ना बिल्कुल मत सोचे कि मैं ओला अपन जान से भी ज्यादा ना ओला मया करूँ जी। तैं दूसरा टाइप से मत करबे ना। नहीं जी, नहीं, मैं ऐसे, मैं ओकर माँ से भी ज्यादा ओला दुगना प्यार दूँ जी। तैं ये सब बिल्कुल मत सोचे। सही में ना? सही कहत हस ना? हाँ। अब ले जी, सब, ये सब बात ला छोड़, तैं कमा के आए ना, थक के लेते हैं, तोर पैर ला ना मैं दबा दूँ। हाँ। भैया, हमर साथ तो कभू झन छोड़बे ना। कहाँ गे हे भगवान जाना, ए टुरी ह ओ दे। तो काम तक ला नहीं कर सके। बहरे के हे रहे, चटाक भी बाजी नहीं करे ओ दे। कपड़ा मन नहीं लगा ले, तैसे लागथे। हाँ, बता, एकर तो घुमाई ला फुर्सत रही तब तो। ओ दे, आत लगथे महारानी आ। मोर सरडियो मन केक काटे बर लेट कर दिस, मौसी दई ह चिल्लाही, जाथों जल्दी जाहूँ, मैं लेट कर दिस, जाथों कहाँ? तोला बतात हँव मैं भैया। आगे भारी वहाँ मटमटाए लेके आथे रात भी काल के तक, लेकिन तेने कैसे आगे तो का बोले रहेंव तोला? का बोले रहेंव मैं तोला? हैं बता, का बोले रहेंव मैं तोला? हैं? बहार दे बोल के बोले रहेंव कि नहीं बोले रहेंव? हैं? कपड़ा निकाल दे बोल के बोले रहेंव कि नहीं बोले रहेंव? बोले रहेंव। हैं, वहाँ मटमटा गे गली गली, बर्थडे में जात हँव, बर्थडे में जात हँव बोल के। कोन करही घर के पूरा सारी काम करे के तेहा? दुनिया भर वहाँ गली गली छिछवाए जात हस, हैं? आही तो नहीं बता, आही करे बर। कोन करही सब ला पूरा? एक तो बही कुर्ता भी नहीं हो, जब ले उठे रहे तब ले एकदम जात हस छिछवाए बर। अउ सुन ले, कान खोल के अच्छा कान ला हे करके बता देत हँव ना, हाँ। जितना काम दिखत ना, सब ला अच्छा से साफ हो जाना चाहिए। बर्तन तो सब चीज मजाना चाहिए, अउ खाना वाना पूरा बना लेबे, बता देत हँव, हाँ। जितने बोलत हँव उतने कर। ज्यादा दिमाग मत लगा दे। अभी माँ ह रहितिस ततका कन सुने नहीं पाते। सौतेली आगे सुनाए बर। अभी नहीं आते भैया हवा, कहाँ चल दिए हवय? भूखो लगत हे, सुबह कन के थोकन खाए हँव, अभी खाए भी नहीं हँव। वो देखा तो आए भी नहीं हवय। जाथे निकाल के खा लेथे। वहाँ दे, वहाँ महारानी ला देख ले हवय हे, अपन भाई ल देखे छोड़ के वहाँ भात निकालत हे बोझी। रह ले, बतावत हँव मैं एला। वाह, वाह रे महारानी, का समझा रहा है तोला? हैं? का बोले रहेंव मैं तोला? तोर भाई के आए बिना तो मत खा के बोले रहेंव ना? समझेस कि नहीं समझेस बता? हैं? जितने बोलथँव ना उतने करे कर, बता देथँव, ज्यादा दिमाग मत लगाए कर। ठीक है अम्मा। हाँ, इतना दिन ले तहीं से अपन भाई देखत रहेस ना? तो भैया तो देखत रहे, भूख लगिस तो मैं निकाल के खाए हँव। वाह, भूख लगिस का? 1 घंटे भूख में कुछ नहीं होय, समझे? एक दिन ऐसे भी नहीं खाबे, रात भर नहीं मर जाबे तैं। हाँ। टोपी पा के आही और मैं देखत रही, अब्बड़ जोर से भूख लगत रहिस तो मोला सुबह से खाए नहीं पाइस थी मैं। मोर बेटा ल अइसने बोलबे तैं, हैं? वैसे भी तैं तो खा दे रे, मोला खाओ भी नहीं दे हस। तैं अपन कैंची से जमान ना, मोर कना मत लड़ाई कर, बता देथँव। हाँ, जितने बोलथँव ना उतने करे कर तैं, हाँ। तो मुंह चलाथे। हाथ कहाँ लगाथँव मैं? का बोले? मुंह चलाबे तैं मोर कना, हैं? मुंह चलाबे, मोर बेटा ल तैं दरुहा कहिबे? का बोले तैं, मोर बेटा ल तैं दरुहा बोले हवस, हैं? तोरे कैंची से जवान ना अपन पाछी में बता देथँव। अभी बोले तो दोबारा मत बोल मोर बेटा ल। हाँ। का हो गया अम्मा? देख ना बेटा, हैं, जितने नहीं बोले उतने कर, मुंह बहुत ज्यादा खुला जाथे, वहाँ दरुहा बोल के बोलत रहिस हवय तोला। का बोले मोला तैं, हैं? दरुहा बोलत हस? ले तो पी। पी। दरुहा बोलत हस? दरुहा बोलत हस, तो सुबह से कुछ करना ना धरना, वहाँ मुंह चलाथे, कैंची जब जुबान है एकदम चलथे एकर। मोर आए बिना कैसे खाना खाथस तैं? हैं? नहीं जानत हस मैं टाइम ला। यही चला, महूँ अभी इच्चे बोले हँव परदेसी, अइसने बोले हँव मैं, हाँ। अरे बिना खाना खावत हे। हैं? वहाँ बिहनिया ले के फैशन बस मारे बोल दे, समझे? कुछ काम कहीं भी तक नहीं करा, बिहनिया छुछुआए निकले रहिस हवय, समझे बेटा, देखे? हैं? नहीं भैया, झूठ बोलत हे, मैं हर काम का करे हँव, तो कल झूठ बोलत हे। झूठ बोले वो, हाँ। तैं झूठ बोलत हस। भैया, मैं झूठ नहीं बोलत हँव, तो छुछुआए वाला क्या, हाँ? मोर अम्मा सारी काम ना करही। हैं? वो कुछ काम ना नहीं करे, मैं हर काम ना करे हँव। का काम ना करे हस? यहाँ तक कि मैं गोबर कचरा सब चीज ना मैं इच्छा करे हँव, हैं? तैं मोर अम्मा से सब काम करवात हस। तू जिए के हक नहीं हे। चल नहीं कर, कैंची के एकदम जुबान ह चलथे। भैया, भैया, छोड़ ना। धरना। भैया, छोड़ दे, तू मैं जिसने कहिबे उसने मैं करहूँ, भैया, छोड़। देख डरे ना इतना दिन ले, हाँ, कैसना करत रस, कैसना नहीं। देखे, तोर ददा चाल ला देखन, तोर दाई हो गया। परदेसी। अम्मा। ए, मर वर गे का बेटा? अम्मा। हाँ बेटा। मर गे लागत हे। मर गे? हाँ। कैसे करबो अम्मा? कैसे रखे? एकर ददा आही त? अंदर छोड़ रहा, एकर ददा आही बोल देबो, वहाँ बिहनिया कन के पूरा कपड़ा, लत्ता, सोना, चांदी सब ला लेके भागे हे, तेन अभी तक ले नहीं आहे, निकले हे तब ऐसे बोल के बोलबो। चल, एकर बाप के आस पड़ही ना, एकर ठिकाना लगा ले। चल, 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 चल। चल, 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 जल्दी चल। ओकर बाप के बोल देबो।